सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज वासंतिक नवरात्रा के छठा दिन है। भक्त सभे करतन माता कात्यायनी के आराधना। खड़ना के साथे शुरू होल छठ व्रत। छठी व्रती सभे 36 घंटा लेल करतन उपवास। आज है संझ की अर्घ, डूबैत सूरज के परवैतीन देतन अर्घ। पाक रमजान महीना चल रहा है। रोजेदार लेल आज इफ्तार के पार्टी सांझ पहर 6:13 में होए त कल सवेरे शहरी के समय है 4:18। भाजपा के 42वां स्थापना दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि भाजपा राष्ट्र भक्ति लेल समर्पित है त विपक्षी परिवार भक्ति लेल। बिहार विधानसभा के 24 सीट पर होल चुनाव के गिनती आज कड़ा सुरक्षा के बीच जगह जगह पर हो रहा है। रोजगार बढ़ावे लेल प्राथमिकता दे रहा है सरकार। भारत कैलक है बूचा नरसंहार के अंतर्राष्ट्रीय स्तर पर निंदा। अमरनाथ यात्रा लेल 11 अप्रैल से रजिस्ट्रेशन चालू हो जाए। फिर उड़ रहा है हवा कि बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार राज्यसभा में जतन और बनतन उपराष्ट्रपति। XE आव करप्पा वेरिएंट भेटाइल है अपन देश में। एक रोगी दक्षिण अफ्रीका से भारत अयलन हल। त्राल इलाका में 2 गो आतंकी के सुरक्षा बल ढेर कर दिलन। बेऊर जेहल में छापा पड़ल जकरा में अनंत सिंह के बैग से भेटाइल मोबाइल 3 गो वार्डन के कर दिल गई लंबित। रूस यूक्रेन लड़ाई के आज 43वां दिन है। अब यूक्रेन कहूं कहूं रूसी सैनिक पर पड़ रहा है भारी। उन्हें रूसी सैनिक जगह जगह छितरायल लाश के जरावे में बेदम हत। पाकिस्तान में चुनाव के तैयारी चल रहा है। राष्ट्रपति से चुनाव के तारीख घोषणा करे के बात कहल गए है। उन्हें पाकिस्तान के कैकन जगह पर सेना भी हावी दिखाई पड़ रहा है। अमेरिका कैलक हाइपरसोनिक मिसाइल के परीक्षण। कोरोना महामारी और रूस यूक्रेन के बीच लड़ाई के चलते दुनिया में घट गए 323 गो अरबपति। महाबोधि मंदिर बोध गया में त्रिपट पूजा शुरू हुई। 11 दिन चलत। टेकारी में जैन समाज निकालन भव्य शोभा यात्रा। जगजीवन कॉलेज गया में एमएलसी के वोटिंग आज वोटिंग होल जकर गिनती चालू है। अत्री के सीढ़ में बिजली के चिंगारी से जरल 100 बोझा गेहूं। बाराचट्टी के मुसलेना मोड़ भी एगो पिकअप से 800 लीटर देसी दारू बरामद कल गई। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में केकेआर मुंबई इंडियंस के हरा दिलक। मुंबई इंडियंस के लगता ये तीसरा हार है। भारत के 4 गो मुक्केबाज थाईलैंड ओपन के फाइनल में जगह बना लेलन है। भारतीय महिला फुटबॉल टीम मिस्र के 1-0 से हरा दिलक। ऑस्ट्रेलिया पहल का और एकमात्र T20 match में पाकिस्तान के हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी है, तेजी से गर्मी बढ़ रहा है। मौसम विभाग सूचना दिलका है कि दक्षिण बिहार में अगला 4 दिन तक हीट वेव बनल रहा। भारत के बाड़मेर में सबला बेसी 44 डिग्री तापमान रिकॉर्ड कल गया। गर्मी और बढ़े के उम्मीद है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क जरूरी लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।